जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। अउ संगवारी हो, आज हमन अचानक जात हन मुंगेली। अब मुंगेली काबर जात हन, ये आप मन ला आगे ब्लॉग में पता चलही। कुछ रीज़न हे। मैं, मम्मी अउ दादू, ये वाला, हमन कहीं भी जावन, ये हमर से पहली रेडी हो जाथे, पहली तैयार हो जाथे जाए बर। अरे, त दादा मेर रहिबे, मम्मी मेर रहिबे, त का करबे जाके? हैं? वही गाड़ी में जाही ओहर। हमन बस में जाबो, ये अपन गाड़ी में जाही। संगवारी हो, इति बर निशा, ये दिन भर घर में अकेला रही, एला लगही आज बोर। काबर पूरा फैमिली हमन जाबो मुंगेली। भाई साहब पूरा देखत फैमिली, हे। मोर बिना पूरा फैमिली हो गई। हाँ, मतलब एकर बिना एला छोड़ के, एक झन ला छोड़ के सब झन जाबो मुंगेली। तो संगवारी हो, मैं, मम्मी अउ छोटे वाले हमर लड़का, बड़े वाला, सब कोई जाबो हमन हा। अउ इत्तेफाक भाई, मतलब बात ये है कि हमन बाइक में नहीं जान, हमन जाबो बस में। बस में जाए का रीज़न है तोला आगे ब्लॉग में बताबो। बाइक में नहीं जा पावतन, बाइक में जा सकथन लेकिन कुछ कारण है तो बाइक में नहीं जा पावतन। आगे आप मन ला ब्लॉग में बताबो कि काबर मुंगेली जाथन, का काम से जाथन, कहाँ जाथन अउ काबर बाइक में नहीं गेन तेला। तब तक ब्लॉग में बने रहू संगवारी हो। लाना तो कहाँ है? तो संगवारी हो, हमन हो गेन फाइनल तैयार। हमन निकलत हन, मैं, अंशु, मम्मी, हमन अभी जाबो बस मेर, बस चढ़बो। घर से निकल गए हन, बताहन तो बाइक में नहीं जाथन, बस में जाथन करके। तो अभी हमन आप मन मिलथन बस स्टैंड में, गांव वाले रोड मेर। भाई, हमर चड्डी नीचे। कतेकन कपड़ा लेवाबे सर? एक झोला कपड़ा हवा। आते करनो हम, आते। तोर भर बर लूँ, भाई बर नहीं लेव। भाई दे दे, वो दे दे। चड्डी चा, चा। दादी, पापा, चड्डी, चड्डी चा। तो मन में गाजा। जाते घर में रहिबे रे भाई, लेके तोला नहीं लेके, तो बड़े बार की है। हैं? सरांशु? सरांशु? संगवारी हो, हमन करत हन बस के इंतजार। देख सकत हो, रोड खाली है। हमन गांव तीर में खड़े हन, एमेर आथे बस। ये साइड से रोड है, ये साइड भी रोड है। ओकरे वेट करत हन, जैसे ही बस आई, ओमे चढ़ के जाबो हमन ह। आगे हो, बस आ गया, आओ, जल्दी आ। तो ट्रक के पीछे में। संगवारी हो, हमन ला मिले हे खिड़की वाले सीट। देखो, खिड़की में बैठे हैं। सरांशु, काला देखत हस? संगवारी हो, फाइनली हमन आए हन मुंगेली। मुंगेली आए हन, काबर त तबीयत थोड़ा खराब हो गए, बाइक से गिर गए हन, त हाथ में थोड़ा मोच आ गए, ओला दिखाए बर। बहुत दिन हो गए, सूजी वूजी लगवात हूँ, माढ़त नहीं, तो मैं सोचे थोड़ा बड़े डॉक्टर ला दिखाया जाए। तो मैं बड़े डॉक्टर दिखाए बर मुंगेली आए हूँ। देखो, ये हॉस्पिटल में। अउ अभी हो गए चेकअप, चेकअप हो गए है। अब हमन जाबो थोड़ा देर में घर, काबर बाइक से तो नहीं आ सके, तो हमन आए हन बस से। बाइक चलाए बर डॉक्टर मना करे हे, हाथ में काम नहीं करने करके। अब आप मन से घर जाके मिलथन। बुआ आए हे, बुआ के पहचान के डॉक्टर हे, तो वही लाए हे। हमन आए हन, हमर इलाज हो गया, मम्मी, मैं, बुआ, तो दादू। अब हमन जाबो घर, बाइक से तो नहीं आए हन, बस से आए हन, तो बस से जाबो। हमन मजा लेवत हन धूप के, अउ बाइक में आए नहीं हन ना, तो रेंगत रेंगत मेन रोड जाए लगत हे। बस जेमे रुकी तेमे जाबो, तब बस में जाबो। ये परेशान करत हे अपन दादी पापा के, रेंगत चल ना बे, यहाँ पर कैसे रोवत रहे छे? अउ घाम ज्यादा हे, रेंग नहीं सकत हे। हमन रेंगत रेंगत जात हन, पीछे में हॉस्पिटल देखो, वहीं हमन गे रहेन। अभी 1 किलोमीटर रेंगे लगी, ओकर बाद थोड़ी मेन रोड। अब बाइक में आथन तो समझ आथे, अब तो रेंगत हन तब समझ आवत हे। मैं तो फल लगातिस, नहीं लगे, कहाँ गए वो? ले मैं दुआरी में लगावत रहिस। ये वो हॉस्पिटल है, जिहाँ हमन चेकअप बर आए रहेन संगवारी हो। अभी हमन ऑन the road खड़े हन, बस के वेट करत हन, जैसे बस आही वैसे जाबो। हालत बेंड हो गए। रुकवाओ। तो संगवारी हो, फाइनली हमन आ गेन घर मुंगेली से। सुबह गे रहेन, अभी आवत हन, बहुत टाइम हो गए। काबर बस में गे रहेन, बस में आए हन। और देखो, अभी जस्ट आए हन और पूरा हमर गांव के मौसम खराब हो गए। देखो संगवारी हो, पूरा मौसम ला पानी गिरत हे। अउ हमन मुंगेली गे रहेन चेकअप के लिए, काबर 2-4 दिन पहले मैं बाइक से गिर गे रहेंव, तो हाथ में थोड़ा फ्रैक्चर हो गए हे, तो ओकर लिए ये पट्टी बांधे हूँ। एकरे एक्सरे कराए बर हमन गे रहेन, मैं, मम्मी अउ दादू। देखो, सबो कोई आगे संगवारी हो। काहे गाड़ी थोड़ा फास्ट रहिस ना, तो सामने में बंदर आ कूद दिस, तो गिर गे रहेन। तो थोड़ा पैर गोड़ में लग गए, हाथ में लग गए हे। तो ये ब्लॉग ला संगवारी हो यहीं तक रखथन। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो।